बोला बोला छठी मैया की पूजा समिति खरगामा पूजा समिति खरगामा सचिन जी साउंड खरगामा डीजे मास्टर संजीव जी का मोबाइल नंबर है 99313016 म्यूजिक बाय मंटू मनीष। बारूद बड़ छठ बुक मत जा सैया के कहल न तुमान सचिन जी साउंड खरगामा बारूद बड़ छठ बुक मत जा सैया के कहल न तुमान पारुआ न जान कुछ जानत नहीं कुछ संगे में देबू हमरो के पहरे हमरो पन्नो जरती नाथ फेरी दिहबो रख सुनो बेरी दिहबो रख सुनो बेरी सचिन जी साउंड खरगामा छठी मैया की पूजा समिति खरगामा तीन दिन दुई रात धनी भूखल जाला छोटो पर्व में रनिया हो सुख जाला घरवा दुआरा बना भइल सफाई पहिले से सुनो एहू में देरी हमरो पन्नो जरती नाथ फेरी दिहबो रख सुनो बेरी दिहबो रख सुनो बेरी मिक्सिंग मास्टर राजू कुमार सिंगापटी म्यूजिक बाय मंटू मनीष। बीजेपी के से पूछली हो जवन घटल बसावा दा समझली हो खिया मुहे लागे लसुन होला जे में बड़े बड़े गेरी हमरो पन्नो जरती नाथ फेरी दिहबो रख सुनो बेरी दिहबो रख दोनों बेरी मिक्सिंग मास्टर राजू कुमार सिंगापटी।